नमस्कार और भैया लोग का हालचाल बा। उम्मीद करते हैं सब बढ़िया होई। आखिर फगुआ चढ़ गल बाटे। फगुआ का रंग पूरा हवा में मिल गल बाटे, लेकिन मज़ा ना आवता जब तक कि ई पवन भैया का गाना यूट्यूब पर ना आ जा, हमें जगह सुन ना ली जा, तबे लगेला कि हाँ फगुआ चढ़ गल बा और होली आ गल बा। अब तक सबकर गाना आ गल बाटे यार, लेकिन पवन भैया का इंतज़ार अब बहुत बर्दाश्त से बाहर होता। गाना बजत ना और सिंगरन का ना तो ये मन में होता है कब पवन भैया गाना आई। पोस्टर रिलीज हो गया, टीजर भी अभी तक ले नहीं खे आयल, उम्मीदों नहीं खे कि कब तक आवे वाला बा, कोनो अपडेट भी नहीं खे। सब यूट्यूब चैनल देखे तो लगा था कि तमाम होली गाना भरल बा, लेकिन जब तक पवन भैया का अगर गाना कान में ना बजन तब तक ये लगते ना कि होली आ गल बाटे। होली यार का बताई, जहाँ गाना बजा था ना तो मन करता कि डीजे तोड़ दिया, मोबाइल पर कुछ दियो कर। जब तक पवन भैया का गाना ना आ जाता तब तक गाना सुनेगा ना मन करता है साल होली। तो एक काम करें कि वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और पवन भैया तक पहुँचा दें ताकि वो गाना जल्दी से जल्दी रिलीज़ करें। बाकी आप लोगों का राय बा कि गाना आ जाए चाहे कि ना आ जाए, आप लोगों को क्या इच्छा बा वो कमेंट बॉक्स में लिखी। मिलब अगला अपडेट के साथ, जैसे गाना आए उसी तुरंत वीडियो के साथ मिलब। तब तक के लिए नमस्कार, बाय बाय।